राधिका यूट्यूब चैनल लोग सब्सक्राइब करें। छैला, मुझे सिंह छैला, लग रहा मोको ऐसे जैसे घिनट्टा सो बैल। बेला लग रहा? बिल्कुल पक्को बैल है। हम बेला लग रहा? बिल्कुल। तो चाय कहो दैया रे, और चाय करो भैया रे। ई चक्कर अगर हम बेला ही लग रहे, चाय करो दैया रे, और चाय करो भैया रे। सो? अरे बीच हार में एक बैल से बिद गई गैया। अच्छा। हाँ, हम बेलवा तो तुम गैया। सो, उमें का अरे बीच हार में जबर बैल से बिद गई गैया रे। चाय करो दैया रे, और चाय करो भैया रे। लेकिन सुनो। हाँ। तम कह रहे बीच खेत में, बीच गेल में बिद गई गैया रे, गैया दम ना रहे, लेकिन टलवा कि दम है नैया, कि दम है नैया, दम है नैया ये नटवा के हथियार में। आ तुम बैल आओ, दम है नैया ई बैला के हथियार में। फंस गई गैया ई के संग बेकार में। दम है नैया बैला के हथियार में। फंस गई गैया ई के संग बेकार में। बेकार में, बेकार में, बेकार में मेरी जान। दम है नैया, दम है नैया, दम है नैया ई बैला के हथियार में। फंस गई के संग गैया बेकार में। का कह रहे बैल? गोरी दम से चर लो अबे तुम हार में। हम बहुत चरत, तुम्हारी चरबे की बारी है। गोरी दम से चर लो अबे तुम हार में। इनके हाल देखो, लेकिन हार में तो ये ना हाल देखो। लेकिन पूरी कसर काढ़े दिन बूढ़े सार में। तुम। चलो। तनक शकल दिखाइए। चलो थान पे हम देखत, खूंटा उचक उचक जाए। ये कह रहे कि दम से चर लो गोरी धनिया हार में, और पूरी कसर काढ़े दिन डूबे सार में। काहे से? हाँ। तुम कह रहे खूंटा पटा डारे हैं, तुम का तुम्हारे बेलो आ जाए तो नहीं पटा पाए। कैसे? हाँ। कि देखो इनका हाल है, बिदलो जंजाल है। हमें पता है कि तुम्हारे हथियार कैसे हैं, तुम कैसे हो, हमें बताओ नहीं ना, बतावे की जरूरत है। चिकनी चिकनी खाल है। काहे की? तुम्हारे मुँह की? और क्या? माय कारबर ये रखी डांडी है, तो ठीक है। देखो इनका हाल है, बिदलो जंजाल है। ये मौत को आज सवाल है, ई के संग भई बेकार है। मौत को आज सवाल है, ई के संग भई बेकार है। ये कैसो करें राजा हम तो मरें, एक कैसो करें राजा हम तो मरें। काहे से कि तुम्हारे संगे किस्मत ही फूट गई, जोन भी लुगाई है, वो भी तुम्हारे संगे रोई के जे, हंस के नहीं जे। कैसे तुम में इतनी ताकत ही नहीं है, हाँ, वो आया जे, हंस नहीं सकत हमारे लगे लुगाई। तुम्हारे गुण देख के, तुम में गुण साजे नहीं है, हिम्मत तो है ही नहीं है। कैसे? मोय ले भागो तो जो अकेले में कार में। तब हमने तुम्हारी पूरी दम देख ली। आ गओ तो जो अकेले में कार में। तो दम है नैया अब ई के हथियार में, हथियार में, हथियार में, हथियार में मेरी जान। दम है नैया, दम है नैया, दम है नैया जयसिंह के हथियार में। फंस गई मैं तो ई के संग बेकार में, फंस गई मैं तो ई के संग बेकार में। ये अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी। आपका क्या होगा पटेलन काकी? कहो घनश्याम। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी। ये आपका क्या होगा पटेलन काकी, आपका क्या होगा पटेलन हमाई नहीं गाओ, कैसे? हाँ। हमार जो होने से वो होने, तुम सोचे को तुम्हारो का है, हाँ। के मोरी जवानी रस की भरी जे पर गए पतरैया। ये हाड़ भर फालतू दिखा रहे हैं। इमे कुछ नहीं है, हड्डा के अलावा ये कहीं के मांस नहीं मिल सकता आप लोगों को। पतरे हैं, लेकिन हमारा बहुत तगड़ो है। का है? कलेजो, कलेजो। अब जब तुम्हारा शरीर इत्तो, सोचो तुम्हारा कलेजो कित्तो उज्जे। तो। ओत्तो ना उज्जे, इत्तो सो उज्जे, इत्तो सो। के मोरी जवानी रस की भरी जे पर गए पतरैया। मोरी जवानी रस की भरी जो पर गए पतरैया। अरे मोरो जीवन भव बेकार, ई संग पर गई भौरैया। मोरो जीवन भव बेकार, ई संग पर गई भौरैया, ई संग पर गई भौरैया। अरे भारी चल रही ई की थोथरिया, दे लई हमने गों में। का है? अरे भारी चल रही इनकी थोथरिया, दे लई हमने गों में। अरे एक दिन गोरी हम दे दें तोय मुँह में। घूंसा, घूंसा दे दें मुँह में। एक दांत नहीं बचे, सबरे झर। अरे एक दिन गोरी हम दे दें तोय मुँह में। अरे एक दिन गोरी हम दे दें तोरे मुँह में। काय से? नौ नौ ब्याह भओ है मोरो, करत न रस की बतिया। तो मैं कछु और करूँ? ब्याह में सुहाग रात में कैसो करने है, सुहाग रात, सुहाग रात में है पतो हमने शुरुआत क्या से पर करी थी? का करी थी? शुरुआत हमने किते से करी थी, है पतो? किते से करी थी? दूध से। पहला बढ़िया धरो तो एक गिलास, पहला हमने वो पियो, फिर सो गए। और का, धौनी ना दे गिलास में बढ़िया, वही पी ला और सो गए। दांत तो काढ़ो ही, सही कह रही, दांत काढ़ो। दूध तुमने जब पियो, जब तुम्हारी लुगाई अंदर घुस जे, ठीक है? भाई, एक गिलास में रहत है, नियम रहत है। पहला किवाड़ खोलो, भीतर जाओ, नारियल फोड़ो, पटा। और हमें लगे कि तुम्हें जरूर तुम्हारे घर वाली एक बर्फी को टूका। काय को? बर्फी को। हम जाने बर्फ को। और फिर एक बेतिया को। का? और केरा मेरा फल मल बहुत धरे रहे। हाँ? और फिर एक गिलास दूध। और फिर का? फिर खुरू। और पान? फिर हो जाओ शुरू। और पान? वाह गुरु। नौ नौ ब्याह भओ है मोरो, करत नरस की बतिया। नौ नौ ब्याह भओ है मोरो, करत नरस की बतिया। हम कह रहे सुहाग रात की चर्चा हो रही है, पूरे हमारे संगाती बिल्कुल फुल, बिल्कुल मंझा पहुंच गए पनी सुहाग रात। हाँ, खबरें आ गई बेटा। हाँ, खुरू। नौ नौ ब्याह भओ है मोरो, करत नरस की बतिया। काम काज में करत हैं दिन के सूनी करती रतिया। तुम्हारी भई सुहाग रात? नहीं भई। तो काय लड़का दहेज में आ गो तो? लड़का दहेज में आ गो तो का? एक दिन सुनो तो, हमारे दो तीन दोस्त हैं, उनमें एक बढ़िया सुपर दोस्त है, ऊको ब्याह भओ, उने हमें न्योतो दओ, हम न्योते में नहीं जा पाए। अब न्योते में नहीं जा पाए, तो उने हमें फोन करो, का हो राजा, तो हमारे ब्याह में नहीं आए, ऐसी मित्रता है ले भाई। हमने भैया ब्याह में नहीं आ पाए, सुहाग रात में आ जे कैमरा लेके। हाँ? कैसे? हाँ। परी रात रातन भर में पकड़त ना जो बैया। परी रात रातन भर में पकड़त ना जो बैया। जीवन भओ बेकार, इनके बस की कछु नैया। मोर जीवन भओ बेकार, इनके बस की कछु नैया। दूसरी बात कि जब से आई मैं ई घर में, ए घर कभऊ ना आए। महाबेशरम। कैसे नहीं आउत? कुतियन का जा पर रत, लेकिन हमें तो नहीं आउत है। कुतिया, कुतियन के लेगा तो और कुतिया के लेगा नहीं जा सकत। का नहीं जा सकत? लॉक सिस्टम रहे। हैं? जब से आई मैं ई घर में, कबहु नहीं घर आउत। का करने ऐसे बालम को जो तन की प्यास ना बुझाउत। का करने ऐसे बालम को जो तन की प्यास ना बुझाउत। क्या बताओ, मायके से प्यास नहीं आई ते? वो ते नहीं पी पाओ। वो तो कक्की को पीते। का हैंड पंप नहीं है तुम्हारे मायके में? है, लेकिन वो तो हमारे काम में नहीं आउत। अच्छा। और अगर जब से आए हैं, जब से तो हमसे बोलते हैं। ओते तुमने हैंड पंप तो हैंड पंप, नरवन तक को नहीं छोड़ो पानी। झूठी काहे बोल रहे? कैसे? अगर जब से ब्याह हो, जब से तुम हमसे बोलत होते, पता अबे लो का होतो? का होतो? अबे लो चार लड़का बिटियन की होती मैं लड़कैया। अबे छे चार छे लड़का बिटियन की होती मैं लड़कैया। मोर जीवन भओ बेकार, ई के बस की कछु नैया। मोर जीवन भओ बेकार, ई के बस की कछु नैया। कैसे? करम फूट गए हैं जे मोरे, कभू न ढंग से बोलत। Hello baby. ई में कछु नहीं होत है। Hello darling. ई में कछु नहीं होत है, एक आरा नहीं होत है। काय में होत कछु? कमरा में। कमरा में? वो काय ते होत? पिरान काढ़ के माने। करम फूट गए हैं जे मोरे, ई में कछु ढंग है ना। ओ गोरो नारो फूल सो मोरो गदरानो अंग मोरो। गोरो नारो फूल सो मोरो गदरानो अंग मोरो। कैसे? अब तुम किसी काम के लायक नहीं हो। काय? यही से कि तोए छोड़ बलिदान।